मलिक नवाज को। हाँ, लाइव होगा ना, करना। आवाज़ आ रहा है कि नहीं आ रहा है, उसको देख। स्टार्ट नहीं है। थोड़ी देर में होगा। देखना, उसमें हो रहा होगा ना। चालू नहीं है अभी। हो चुका है चालू। ये किसी पापा इसको दिखा रहे हैं क्या? आ रहा है आवाज? हाँ, हाँ, हो रहा है। जय जोहार संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ते जाओ। और आज आप मन ला मेहर दिखाने वाली हूँ साड़ी कलेक्शन संगवारी हो, बंधनी साड़ी है ना। और अब आप जब भी मैं लाइव आहूँ तो आप मन के लिए साड़ी ही लेके आहूँ और साड़ी ही दिखा के आप मन के साथ बात करके। और डिस्क्रिप्शन में जाहू संगवारी हो, ओमा हे मोर व्हाट्सएप नंबर, तो जल्दी जल्दी जुड़त जाहू और शॉपिंग करहू मोर साथ। तो यहाँ पे देख सकते हो पूरा रखा है, तो जल्दी जल्दी ज्वाइन कराओ। जल्दी जल्दी जुड़ते जाओ संगवारी हो। ओकर बाद सब झन जब ज्वाइन होहू ना, तो आप मन ला साड़ी ला दिखाहूँ। और एकदम सुंदर से साड़ी है, जो थंबनेल लगे है वैसी टाइप के, और है तीन चार कलर में। तो अगर आप मन ला मोर साथ शॉपिंग करना होही, तो मोर व्हाट्सएप नंबर आप मन ला मोर डिस्क्रिप्शन में मिल जाही, वहाँ से ले लो और जुड़ो आप मन जल्दी जल्दी से। जय जोहार। शेयर करते जाओ संगवारी हो। और ब्लॉग में डल चुके हावे ये वाला साड़ी हर, है ना। और अभी आप मन ला लाइव में भी तो हैप्पी छेरछेरा। लाइक करते जाओ। जेन ला भी खरीदना है संगवारी हो ये वाला साड़ी, तो मोर डिस्क्रिप्शन में आप मन ला मोर नंबर मिल जही, तो ओमा से जाके आप मन ह प्राइस और ओला डन भी कर सकता हो, है ना। तो जल्दी जल्दी जुड़ाओ, जल्दी जल्दी ज्वाइन कराओ, वीडियो ला शेयर घलक कर देव। और चलो मैं दिखात हूँ आप मन ला साड़ी ला। ज़्यादा झन ज्वाइन होही ना, तो जल्दी से दिखाऊँ संगवारी हो। और जुड़ते जाओ आप मन ह, ज़्यादा से ज़्यादा जुड़ो, बहुत ज़्यादा। ओकर बाद यहीं पे लेके आ तो ईशु उसको, उसी को ले गई हूँ जिसको। तो लाइक करते जाओ संगवारी हो, नवा हो मोर चैनल ला सब्सक्राइब कर जाओ। मोर व्हाट्सएप नंबर आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही, तो ओमा जाओ और छेरछेरा, हाव, देबो ना जरूर। तो व्हाट्सएप नंबर मिल जाही जल्दी से, शेयर घलक कर दो वीडियो ला और ज़्यादा से ज़्यादा ज्वाइन हो संगवारी हो। ओकर बाद फिर आप मन ला मेहर दिखात हूँ साड़ी। धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और यही वाला साड़ी के जो थंबनेल डले हे, तो यही वाला साड़ी कलर हरे, देख सकत हो आप मन हा। इतना प्यारा से हे, मैं का ही बताऊँ आप मन ला, बहुत ही सुंदर, एकदम लाइट वेट वाला साड़ी और बहुत ज़्यादा चलत भी हावे, है ना। तो एमा देख सकत हो ये कलर हे और एकदम मतलब ज़्यादा झन जुड़तीस ना संगवारी हो, तो ज़्यादा जुड़तीस ना तो थोड़ा खोल के भी दिखाते हो, है ना। और अगर जेन जेन ला चाहिए होही तो स्क्रीनशॉट कर लेहू। एखर पूरा वीडियो आप मन ला मोर व्लॉग में मिल जाही, मोर चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग में, तो ओमा जाके आप मन ह स्क्रीनशॉट कर सकथो और एमा भी दिखत होही, देख सकथो। तो पहला ये वाला हे, है ना, इहीच में दूसरा डिजाइन आय रहिस संगवारी हो, ये वाला, जो कि बहुत ही सुंदर रहिस हे। एमे के सब कलर हर आउट ऑफ स्टॉक हो चुके हावे। और इतना प्यारा से रहिस, मैं का ही बताऊँ, एखर देख सकथो रियल स्टोन हे, बनारसी पैटर्न हे यार। और बंधनी के साड़ी हरे संगवारी हो, तो बहुत ही सुंदर भी दिखथे, है ना। तो ये जामुनी कलर भी बचे हावे, पॉलीथीन से निकाल के दिखाओ कहाथे। अच्छा, तो वो थंबनेल जो डाले हो ना, वही वाला हरे, जो पिंक वाला करे हो ते हर, है ना। और जो पिंक के बाद देख सकथो ये वाला कलर हावे, वहीच वाला में एकदम सुंदर प्यारा से देख सकथो, बहुत ही सुंदर हे, बहुत ही प्यारा हे, देख सकथो आप मन हर। और बंधनी के हरे ना, बंधनी साड़ी तो वैसे भी बहुत ज़्यादा ही सुंदर लगथे पहने के बाद, तो अउ पूछो ही मत। त जुड़ते जाओ, ज़्यादा से ज़्यादा ज्वाइन करो। देख सकथो तीसरा कलर ये वाला हे, एकदम हल्दी पीला, तो पहने के बाद बहुत ही प्यारा लगही, है ना। और जुड़हू संगवारी हो ज़्यादा झन, तभी मज़ा ही। और ये वाला देख सकथो ब्लू कलर, ये भी बहुत ही प्यारा हे, है ना। तो ये साड़ी मन जब अच्छा से पहनबे ना तो मज़ा ही आ जाही। तो जुड़ते जाओ आप मन जल्दी से जल्दी, ज़्यादा से ज़्यादा, और मोर साथ शॉपिंग करो संगवारी हो। बहुत कम प्राइस में हे, बहुत ही कम प्राइस, और जो कि मार्केट में उतना कम प्राइस में मिल भी नहीं सके। और दिखे में भी बहुत सुंदर दिखही। तो मौका दो संगवारी हो मोर साथ शॉपिंग करे के, मतलब मन के सेवा करे के मोला। और अभी तो ऑनलाइन में, ऑफलाइन में तो बहुत कस्टमर हे मोर, लेकिन ऑनलाइन में अभी जोन भी मोर पहला कस्टमर बनही, ओला तो डिस्काउंट और डिस्काउंट के साथ कुछ छोटे से उपहार घलक मिलही, है ना। तो जल्दी जल्दी आओ आप मन हर, मोर कस्टमर बनो ऑनलाइन के, तो जुड़ते जाओ और मज़ा ही आने वाला है आप मन ला मोर साथ शॉपिंग करके। तो लाइक करत जाओ, नवा हव तो मोर चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग ला सब्सक्राइब करत जाओ। और डेली के अब साड़ी कलेक्शन देखे ल मिलही संगवारी हो आप मन ला। और नंबर अगर आप मन ला चाहिए तो डिस्क्रिप्शन में जहू और देख लूहू। और व्लॉग एक, ए वाला साड़ी के व्लॉग तो डल चुके हे, तो जल्दी जल्दी जाओ और व्हाट्सएप में भेजो संगवारी हो, जोन भी साड़ी आप मन ला पसंद आथे ओकर स्क्रीनशॉट करके और प्राइस पता करो और ऑफर के फ़ायदा उठाओ। तो जुड़ो जल्दी जल्दी। तो देवराज भाई, शेयर कर दे वीडियो ला, शेयर करते जाओ संगवारी हो वीडियो ला, है ना। और फैमिली व्लॉग हरे और फैमिली के साथ अब ऑनलाइन शॉपिंग भी चलने वाला है, ऑनलाइन कलेक्शन चलने वाला है आप मन बर। और बहुत सारा साड़ी के वैरायटी अउ हे, एक एक करके हर दिन एक एक डिज़ाइन आप मन कन आ जाही, है ना। तो ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइबर बनो, जुड़त जाओ और एंजॉय करो आप मन। त संगवारी हो, डेली डेली साड़ी कलेक्शन देखे बर जितना ज़्यादा हो सके ना संगवारी हो, शेयर करत जाना वीडियो ला। और मैं तो आप मन बर लेके आ चुके हूँ और व्लॉग भी देखे ल मिलही और लाइव में भी आहूँ और शॉर्ट में भी रही, है ना। तो कल के पहला व्लॉग डल चुके हैं ना, तो यही वाला ला आप मन ला दिखात हूँ। और धन्यवाद भाई, शेयर करे हो, बहुत बहुत धन्यवाद। और घर परिवार के लिए अगर शॉपिंग करना रही देवराज भाई, तो जरूर मोर से ही करवे, है ना। एक बार मौका जरूर से देवे ऑनलाइन शॉपिंग में। तो संगवारी हो, जो वाला मैं ह पिक आप मन कना डाले हो ना, है ना, तो वही साड़ी ला मैं खोल के दिखावत भी हूँ आप ही मन ला। देख सकते हो, ये बहुत ही प्यारा है, इतना सॉफ्ट मटेरियल है कि आप मन ला का ही बताऊँ। मतलब पहने के बाद तो इतना लाइट वेट लगने वाला है, बहुत ही सुंदर। ऑफिस वर्क के लिए भी और डेली यूज़ करे के लिए भी बहुत सुंदर है। देख सकते हो, साइड में एकदम रियल स्टोन लगे हुए हैं और ये देख सकते हो लटकन, और एखर बॉर्डर भी बहुत प्यारा है। और ऐसन साड़ी में बहुत ही सुंदर लगथे। देख ही सकते हो ये पल्लू, और पूरा साड़ी में बंधनी के डिजाइन आने वाला है, है ना। तो बहुत ही सुंदर है। और एमे कलर चार्ट आप मन ला दिखा दूँ है। और ये हरे ओकर ब्लाउज, ठीक है। अच्छा, ओकर मन पास शेयर करे हस, धन्यवाद। तो देख सकते हो संगवारी हो, पहने के बाद तो बहुत ही लाइट वेट, एकदम सुंदर से लगने वाला है आप मन ला। और नंबर आप मन ला मिल जाही डिस्क्रिप्शन बॉक्स में, तो ओमा जाके जल्दी जल्दी आप मन हर व्हाट्सअप करते जाहू। तो एमा कलर आप मन ला दिखा देत हूँ, शुरू में दिखाया, फिर भी एक बार, ओकर बाद फिर वीडियो ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँगा। एक कलर ये मिल जाही आप मन ला, देख सकते हो। दूसरा कलर ये वाला मिल जाही, जो कि ये भी बहुत सुंदर है। तीसरा कलर ये वाला है संगवारी हो, और बहुत ही प्यारा है। देख सकते हो ना, ये रियल स्टोन लगे हुए हैं एकदम प्यारा से, और इतना शाइनिंग करत है साड़ी है, मतलब एकदम सॉफ्ट मटेरियल। और ये वाला के सिर्फ सिंगल पीस ये वाला बचे संगवारी हो, जो कि सेम है, बट एकर में पत्ती डिजाइन लगे हुए हवे। तो कैसे लागिस तेला बताहू। और चलो आज के लाइव ला यहीं तक रखता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलेंगे नेक्स्ट कल आप मन के लिए नया वाला साड़ी कलेक्शन के साथ, ठीक है संगवारी हो। नंबर अगर आप मन ला चाहिए रही तो डिस्क्रिप्शन बॉक्स में ले लूहू आप मन हा, और डायरेक्ट व्हाट्सअप में आप मन हा कमेंट करके प्राइस और जोन ला चाहिए और स्क्रीनशॉट करके सेलेक्ट कर सकते हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।